हाथ मन लेके आ हानि ना। कितना आदमी के बेस लागत है? काले बेस लागत है काले कि हामिल के बीच में जेकर इंतजार करत रही और जेकर असरा से हम इनके खबर देवल गेलक और जेके हम इन देखे ले जामा होई ही से आदमी है हम इनके बीच में आए से कर ले हम इनका ही खुश है। कितना आदमी खुश है? जोरदार ताली हो जाएगा। तो मैं छोटे सन परिचय देवो ना। तो हमारी ईमान साहब बिशुनपुर कार्यालय में सब उपस्थित हैं। ईमान साहब एक पदाधिकारी के रूप में हर क्षेत्र में काम करे कर प्रयास करते हैं। ये संजय बड़ा है, वीरेंद्र बड़ा है, तेज नारायण उरांव है, ये माने सब। और ये दादा है हमार, ये रांची से आए, हटिया विधानसभा से। तो सुनने के मालक मुखिया साहेब के मुआ कर अपन काम के छोड़ के ये जगन्नाथ दादा कर काम ले सारा अपन क्षेत्र के छोड़ के, पूरा रांची के छोड़ के ही ने काम करे लाएगा। हम इनके उरांव आदिवासी मने के उत्थान ले आज कोई नहीं सोचला। और जगन्नाथ उरांव जी इकर बारे में परिचय सुन ले, मोरो जगह कर बारे में बात अलग कि ऐसा ऐसा है, उनके मदद करना है, उनके सपोर्ट करना है। अब हमें ना वो कहले भी थोड़ी होगी, आदमी के जाने पड़ी कि नहीं। देखा ये मैं माइक धर हूँ तो मैं उन्हें से बातचीत करत हूँ, है नहीं से कहले जवाब दे उनकर हक बनेला, ठीक है। तो इकर जगन्नाथ दादा के बारे में बता कि थाना प्रभारी है, यहाँ है, ऐसा ऐसा करेला। साल में 101 जोड़ा गरीब आदमी मन के शादी विवाह करवाएला। ये सामाजिक सेवा वाला आदमी है, ये राजनीतिक वाला आदमी ना लगे। हम इन जगह राजनीति करे के लिए नहीं आए, हम इन जगह इस सामाजिक सेवा करे के लिए आए। इस क्षेत्र के ग्रामीण आदमी मन के का की चीज कर जरूरत है, का करे है, आज तक हम इन लिए कोई सोचला नहीं। और हम इनके आदिवासी, हम इनकर नाम से आदिवासी उनकर हित कर नाम कर कर के खाली आज हम इनके ठाके कर काम कर लें और खाली ठैक करके ई करे के ऊ करे के, जितना हम इनकर आदिवासी उनकर जरूरत है इतना सारा चीज के पॉइंट बनाए बनाए के तीन जगह आलाए और वोट ले लाए। और जब करे के बेरा में सबका हो गए मूसा लखे लतरा में घुस गए। तो ऐसा आदमी के हमें के चाहिए क्या? नहीं चाहिए। इस बार हमें क्या क्या करे है? बदलाव लाना है, बदलाव लाना है। और जगन्नाथ दादा के एकदम भारी मत से जिताए है। और तुहिन हमके लागल कि सब तो निया है और जितना तुहिन के मैं सबके देखे सकत हूँ, मैं तुहिन सब एक कार्यकर्ता है नहीं, वोट देवे वाला, वोट दिवाए वाला। और तुहिन एक चीज जान लेवा कि जब भी तुम क्षेत्र में घर घर गांव गांव में तुहने के काम करे का है, इस क्षेत्र में जितना ही भर बैठला है से मन सब निस्वार्थ, एकदम निर्भय, एकदम निडरता, एकदम दिखाए करके। बहुत मन होवे नहीं कि उपरो में काम करत हो, उपरो में काम करत हो, मैं दिखार होवे नहीं चाहता से कर मैं भीतरे भीतरे काम करत हो से तुहिन करा नहीं ऐसा। लेकिन हामिन मन के एकदम देखार होके काम करना है। देखार होके जे दिन से काम करे लगबा, अगला पार्टी मन के छोड़ देवे। अगर दुयो बटे होबा, इन्हो होबा इन्हो होबा, तो ना तो इन्हें कर रहबे ना तो उन्हें कर रहबे। अच्छा, दो गो नाव में अपन पैर के रखल से तो सही समय में जगह समुद्र पार करना है तो दो गो नाव में एक एक गोड़ रख के जाबा होले जाए पारबा? आधा रास्ता में ही का हो जाए, स्टार्ट होवी और का होवी, गिर जाबा और डूब के बुड़बुड़ाए के हो जगह भीतर भी मिल जाबा, मिल मर मिल जाबा। तो तुनकर काम होगी का से कर ले मजबूती से एक ठो नाव में हम इनके पाँव रखना है एकदम जमजमाए करके, चाहे कोई और कुछ भी बोले। तुहिन के जगन्नाथ दादा के परिचय उकर मुंह से सुनबा काले की और उकर बात के याद रखबा और उ चीज के देखबा कि अगला आदमी हम ले इकर संगे मेल करत है कि नहीं, इकर बात उतना उकर बात एको को काम होला कि नहीं, जितला कि नहीं, कौन आहे भारी, इस सब के हमें के देखे के जरूरत है। और ज्यादा नहीं, एक गांव से कम 10-20 घर के परिवार के अगर हमें जोड़ब नहीं तो हमें जीत जा। खाली मन लगाए करके मोर खानदान में मोर बड़का बाप, छोटका बाप, चाचा चाची, मामा मामी, जहाँ तक हम पहुँचा बस उतने के कंट्रोल करे के जरूरत है। बाकी माने सब अपने आप आमीन के पीछे हो। एक तरफा जब हमें 10 आदमी हो जाओ तो 5 आदमी अकेले छीने के कोनो करना का? तो हम के एकता में मजबूत है। और एकताई के हमके मजबूताई करना है। एखन तरह तरह हर जाति हर धर्म के आदमी मने हम सब मिल करके काम करते हैं और बकवास गलत करे वाला मने यहे कह पाए, जाति के नाम से तो इनके भड़का पाए। वो मन ऐसे ना ऐसे कर ले, ऐसे काम करत है, मन ओसे ना ऐसे कर ले, ओसे काम करत है। ई जाति बहकावा में कभी तुहिन मत आवा। ई हमी के समाज के तोड़े कर काम करे ना अगला मने है नहीं। और बहुत जहाँ जहाँ काम हुआ थे, बढ़िया से काम हुआ थे, उस जगह यह सब बात मन के डाल के का करे ना, आपस में मने फूट डलवाए देवे, लड़ाई झगड़ा करवाए दे। उकर बाद में तो के गाँव घर में रहना है, बोले उकर से नहीं बनी तो और इकर से नहीं बनी। से कर ले ये सबके देख के काम करे वाला आदमी मने, काम करे वाला भाई मने, इन्हें बहन मने, जितना भी आई से मन सब मन लगा करके काम करे के जरूरत है। ज़्यादा नहीं बोलीला और इतने ही बोल करके हम अंत करीला और बाकी समय हम अगला के काम। तो बीरंदा के बहुत बहुत धन्यवाद देविला। और एगो दादा के हम परिचय करा चाहब, नरेश उरांव दादा, तनी कुल खड़ा हो जा। ये रोद मानिका विधानसभा क्षेत्र पड़ेला। हमर बड़का दादा के इस क्षेत्र में आए के हम इनके काम करे लायक है, जगन्नाथ दादा के समर्थन करवाए के लिए। हमरो क्षेत्र पड़ेला कबरी गांव, ये मानिका विधानसभा क्षेत्र, लेकिन दिन रात दादा के साथे आई, चूंकि समाज लड़े लायक है, आई समाज से लड़वाए लायक के से इतना आदमी। और आज उसी बीच में हमारे बीच आए हैं रातू पश्चिमी कर पूर्व मुखिया दादा राजेंद्र खलखो, जो हम इनके घूम घूम के प्रचार करे लायक है। पूरा टीम हमें लागल ही लातेहार, गुमला, लोहरदगा, रांची, पूरे समाज की ओर से आदिवासी समन्वय समिति बना करके दादा के लड़वाए लाएगी। काले आज सामाजिक लड़ाई लड़े के लिए वैसा आदमी चाहिए जो 28 गो विधायक चुनाए के जाए ना, आदिवासी एक भी आदिवासी का आवाज नहीं उठाए ना, वैसा आदमी के चुन के इस क्षेत्र से भेजना है जो आदिवासी का आवाज बन सकेला। जैसे आज हम देखे लाएगी सुखदेव उरांव, सुखदेव भगत के, जो आज दिल्ली में जाके आदिवासी का आवाज उठाते, सब जनता के आशीर्वाद मिले, आवाज सुने ले मिला थे। वैसने आज दादा जगन्नाथ उरांव के इस जगह से हमें भेजब और आदिवासी के आवाज बनाब, तो सबके हाथ एक साथ जुटी तो सबका हाथ बरियार हुई और हमार ताकत भी बढ़ी। आओगे भाइयों रो बाबे तो इन्ना ही मिलानो नमन, जात परख नहीं जरूरत रही, आँख नहीं जरूरत रही, नाम है सेवा और नाम है आवाज नहीं उठा बांगना हीरना और चादरा की बीड़ा अर्ज आ दाव बिड़ानो अक्कु नाम अगर घोखा पुलकर एका उल्लाहु नाम सही आलन चुना पुल्लोर और नाम है आवाज उठाबा ये नहीं हुआ आरसा पुल्लोर। आ दाव लेखा बिड़ानो दादा राजेंद्र उरांव, जो रातू रांची रातू पश्चिमी के पूर्व मुखिया नाम है मजीन उपस्थित रहदस। दू कत्था आना गया सिंह में एक और चुनाव प्रचार वाहन नो कुत्ता कुत्ता की जागरूकता ना लगता दस ई प्रचार वाहन नो दादा सी आवाज नहीं मंच का दर होइस ई दादा सी मकुन की ऐसा मुक्का दस दू कत्था आना गे दादा सिंह में एक आवेदन। तो दादा राजेंद्र खड़का, बहुत बहुत धन्यवाद। बनाला क्षेत्र कर सभी भाई बहन मन के, दादा दीदी मन के हमारे वर्ष जोहार है, जय धर्म में है। आगामी 13 नवंबर 2024 दिन बुधवार के तोहरे कर क्षेत्र कर विधानसभा चुनाव हो जाते हैं और इस विधान चुनाव में रौर मनकर एक वोट, केकरो वोट नहीं, तोर अपन वोट कीमती वोट है और ई वोट के हमरे जाने नहीं पा रहे कि हमार कीमती वोट क्या है। 5 साल के लिए दिशा और दशा के तय करेला, चाहे पंचायत चुनाव हो, चाहे लोकसभा चुनाव हो, चाहे विधानसभा चुनाव हो, चाहे वार्ड सदस्य चुनाव हो। 5 साल के तैयार, 5 साल के लिए भविष्य तैयार करेला। रौर मने अगर एक कैंडिडेट, एक उम्मीदवार अगर गलत चुन लेबा, 5 साल लेके पछताए पड़ी और हमने पछतात है ना। इसलिए छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी, है ना। हम कभी कभी मैजिक भी लगा देला और हमारे समाज के हम हंसता चेहरा देखे चाहिए। सब कुछ हमार विधानसभा, हमार माटी जल जंगल हमर और हम वंचित ही। हमर गांव में पालन हो गया, आदमी कोड़ा कमाए जात है, कितने लेके आवत है? 20,000, 10,000। अरे बाबा, हिया पैसा फेंका थे, पैसा उड़िया थे। हमने के चना बेच नहीं सकीला, हमने दुकान खोल नहीं सकीला, हमने बड़ा सोच नहीं सोच सकीला। साँझ बेरा होएला, लुटुर पुटुर होए के रात हो जाला, फिर बिहान होए खर्ची खुजरी के खोज चलीला। इसलिए इस बार तोरे के बीच में इतना सुंदर मौका है, इतना सुंदर मौका है। चमरा का हाल है, का बेहाल है, तोहरे से ज्यादा हम नहीं जान सकीला। गलत बात है। इसलिए देखा, हम जगह हाँ भाई तो मुंह काम चलते रहना चाहिए। हाँ में हाँ, नहीं में हाँ। इसलिए इस बार किसी के बहकावे में नहीं आना है। क्रमांक नंबर 8, चुनाव चिन्ह कटहल छाप पर मोहर लगाकर आपका प्रत्याशी, आपका बेटा, आपका भाई, आपका जुझारू, इकर बारे में जानना चाहिए। एक दादा बताला, साल में 101 जोड़ा के शादी करवाएला, जेकर में आदिवासी भी और गैर आदिवासी, आदिवासी के अपन रीति रिवाज से और गैर आदिवासी के उगर रीति रिवाज से शादी करवाएला। साथ ही साथ मूल बात है कि जानना चाहिए, ये थाना प्रभारी भी रह चुका है, रांची के सदर में भी रह चुका है, पिठोरिया में रह चुका है, नगड़ी में रह चुका है, मांडर में रह चुका है और कर बीच में सेना में भी रह चुका है और किसको में भी रह चुका है। तो हमने कर मेन मुद्दा क्या चीज है? हमने कर नौजवान, मोटरसाइकिल है, किसी तरह का थाना है, विपत है, आफत है, विपत है, हम चल गए थाना में, कोई ठहर देना तो तोरे के चाचा चाची है का छोड़ा दे? ये आदमी अगर हाथ मजबूत हो जाए, हाँ दादा, हमारे गाड़ी धरा के कितने नंबर के रे, छोड़ छोड़ छोड़, ये आवाज है। इसलिए छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी। हम झारखंडी, हम आदिवासी, हम झारखंडी, हम आदिवासी। हम आदिवासी कि नहीं? हाँ? इसलिए अपन हक और अधिकार के चीने के, जाने के, पहचाने के और हमारे अपन मत के जानना बहुत जरूरी है। हमने बिकाव हो गई, अब बिकाव नखे हो बाबा। मांदर रे, मांदर नगड़ा, हमर ज्यादा मांदर नगड़ा बजा जाना तो रे। हाँ? हम क्यों बिकेंगे मांदर और नगड़ा में? क्यों बिकेंगे हम साड़ी में? हमरे घर उतने ढंग करे वाला, हम चंदा करब, अपन गांव गांव से चंदा करब और नगड़ा और मांदर की लाव, केकरो लेवल में नहीं लेवल। ये नहीं करना तोरे के बड़का बड़का प्रोग्राम लगा दिला, मांदर दे दिला। जाएगी उठारी आदिवासी आयो बाबा, भाई बहन माँ, समझ हमर डूबते डूबते जाते रे, समझ हमर डूबते डूबते जाते, सके दादा बचते बचते आवाज रे। बहुत गाना हो जाए, समझ नहीं हो जाए तो मजा भी लगे। तो निमन इन बात आता आयो बाबा सन्नी कुआ जे वोटर रहता, नीम अपन वोटर चिना आखा, जो कि 5 साल के लिए 10 और से तय नहीं है कि मला। इसलिए हो गया तो हो गया। इसीलिए ना बोले, छोड़ो कल की बात, हो गया, हम दे लिए भैया। आप नहीं देना है, नहीं बिकना है। हम आदिवासी हैं, हमारा पहचान है, हम वोटर है। यहाँ विधायक बनाते हैं और विधायक जाके कहा घर में सुतल रहता है। तो ये सोने वाला दादा नहीं है, ये जागने वाला। थाना प्रभारी में जाना था के थाना के बारे में जाना, हाथ उठाओ। सब चीज कर छुट्टी हुए, लेकिन थाना कर छुट्टी नहीं हुए। 24 घंटा ड्यूटी हुए। मोह भी थाना में गाड़ी चलाते चलाते स्कूल कर अध्यक्ष बन लो, अध्यक्ष बनते बनते इतना काम कर लो कि मुखिया बना दिला हमने। इसलिए आप लोग भी आगे जाइएगा, अच्छे लोग से रहिएगा, अच्छा विचार सुनिएगा, अच्छे लोग से रहिएगा, अच्छा खान पान होगा, अच्छा शरीर। वो ज्यादा हम ड्राई खाए गलो और डॉक्टर पैसा खाए गलो, वो फायदा है खाना भैया? इसलिए थोड़ा खाए। थोड़े हैं, थोड़े की जरूरत है। आप लोग थोड़ा आए हैं, ये मेरा 80 वोटर है, एक वोटर, एक आदमी का हम औकात रखते हैं 80-80 वोटर, उसका परिवार है, हित है गुरु। आज से फोन लगाना चालू कर दीजिए और बोले क्रमांक नंबर 8 कौन छाप, 8 नंबर में कटर छाप में सुना भाई बहिन सब मिल के वोट दे बारे, जीत जाई रे रोजगार मिली रे, जीत जाई रे रोजगार मिली रे, सुना भाई बहिन सब मिल के वोट दे बारे। धन्यवाद, जोहार, जय धर्मेश। धन्यवाद दादा राजेंद्र खलको को, जो अपने शब्दों में, अपने लहजों में हमें बताने का प्रयास किए। दोस्तों, आज हम जरूर कम संख्या में हैं, लेकिन हम लाखों में शायद एक हो सकते हैं, हजारों में एक हो सकते हैं, है ना? वो क्षमता हम लोगों के पास है। हम लाखों में एक हैं, करोड़ों में एक हैं, हजारों में एक हो सकते हैं। उस जज्बा को जगाने की जरूरत है। आज कम देख, भीड़ देख करके ये नहीं समझना है कि हम इतने ही लोग हैं, है ना? 1 से 100 होता है, 1 से 1000 होता है, 1 से 1 लाख होता है, 1 से 1 करोड़ होता है। हम इस संदेश को लेकर के चलेंगे तो हम 1 लाख लोगों को इस संदेश को पहुंचा पाएंगे। इस सोच के साथ हमें आगे बढ़ना होगा, इस सोच के साथ हमें चलना होगा और इस सोच को जगन्नाथ दादा को आगे बढ़ाने के लिए हमें मैदान में उतरना होगा। आज ही अकेला थाना प्रभारी नहीं है, इनका अपना बेटा थाना प्रभारी है, अपना दामाद भी आज के डेट में थाना प्रभारी है। क्या जरूरत है इनको? रुपया पैसा क्या जरूरत है? घर द्वार सब कुछ परिपूर्ण है। दूसरा संदेश क्या है? 400 इनका बेटी दामाद है, 400 जोड़ा का शादी कराए हैं, 400 बेटी दामाद है। आज 20 साल से उस गांव गांव में दारू हाड़ी नहीं बिकता है। लोग खेती करके गांव में बाजार लगाते हैं और बाजार का बनिया लोग आकर के सब्जी खरीद के ले जाता है। मैं जा करके देखा हूं इनका घर में, इनके परिवार में जो वहां का रहन सहन, खपड़ा का घर है। दादा रांची में ऐसी रूम में रह सकते थे। क्या जरूरत है आज समाज का दर दर घूमने की, हर गांव और टोला में जाने की? सामाजिक सोच, सामाजिक विचार, जो जिसके पास सामाजिक सोच विचार घुसता है ना, दर्द नहीं सहाता है, सामाजिक पीड़ा को देख करके सहन नहीं होती है और उसी के लिए निकल पड़े हैं। आज दादा हम लोग का वीर बुद्ध भगत सेना का संरक्षक है। उस संगठन की ओर से हम लोग पूरे टीम लगे हुए हैं। मैं उसका प्रवक्ता हूं। ये संगठन हम लोग पूरे आदिवासी को जोड़ने के लिए, हर आदिवासी को, जो 800 प्रकार के भारत में आदिवासी है, हर आदिवासी को जोड़ करके लड़ेंगे और इस अधिकार का आवाज उठाने के लिए एक व्यक्ति को आज हम लोग विधानसभा तक भेजने के लिए संकल्प लिए हैं। 8 दिन हम लोग का हो गया इसके, ये चुनाव प्रचार में हम लोग कैंप किए हुए हैं। समाज के एक एक बिंदु को जोड़ने के लिए, समाज का एक एक कड़ी को जोड़ने के लिए, जहां पर समाज टूटता है वहां जोड़ने की जरूरत है। हम कहीं से अकेला नहीं है, हमारे साथ समाज है, हमारे साथ परिवार है। उस परिवार को जोड़ने की जरूरत है। एक एक परिवार को जोड़ेंगे, समाज का निर्माण होगा। जिस दिन हम समाज का निर्माण कर पाएंगे, उस दिन हम अपने हक, अपने अधिकार का लड़ाई को लड़ करके ले सकते हैं। उसी लड़ाई के लिए हमें दादा जगन्नाथ राव को आगे लाने का जरूरत है और आदिवासी का आवाज बनाने की जरूरत है। तो मैं ज्यादा समय नहीं लूंगा। दादा जगन्नाथ राव को मैं डायरेक्टली उनके मुख से उनका संदेश को जानने और सुनने का प्रयास करेंगे। उससे पहले मैं चाहूंगा छोटी सी उनके लिए तालियां हो जाए दादा जगन्नाथ राव को। धन्यवाद। आज एक कुरुती का का सादरी एकासे सादरी दी मला धन्यवाद। गुजरना चाहिए मला जब रखना चाहिए। तो आज हमने मन लोकतंत्र के महापर्व कर अवसर में दूर दराज से जितना हमरे के निरासी पंचायत, घाघरा पंचायत कर जितना भाई मन, युवा साथी मन, सारे लोग अपन अपन काम धंधा छोड़ के, क्योंकि आजकल कटनी, धान कटनी भी है, सारे काम में व्यस्त हैं। सारे व्यस्तता के बाद भी हमारे मन ये नदी, सुंदर नदी किनारे में आगामी विधानसभा चुनाव जो 13 तारीख के होए वाला है, उसका तैयारी वास्ते हमरे मन जमा हुए। हमरे कर जितना समन्वय समिति कर जेकर हमारे कर पदाधिकारी, हमरे कर बाहर बाहर, रांची से, लातेहार जिला से, पलामू जिला से सब अपन अपन काम के छोड़ के हाँ हैं। सबसे पहले तो मैं दिल से अपने मन के जमे जमे जोहार करब। जय धर्मेश। चूंकि मोर एक छोटा सा परिचय है, पहले भी सारे बाबा लोग, बाबू लोग बता रहे, हमारे कोई छोटा सा परिचय है। हमार नाम होलक जगन्नाथ उरांव। हमार घर गुमला, गुमला के अंतर्गत वही जगह गुमला से सटल जेल के पीछे गांव तेलगांव है। मैं पहले नौकरी में रहूं, थाना में बड़ा बाबू के रूप में बहुत जगह से काम कर चुके हूँ। उसके बाद में थाना में रहते हुए भी हमेशा हम सोच रहे सामाजिक कार्यक्रम करे। हम जाने ला जिस परिवेश से हम आए ही, हमर बाप भगवा पहनत रहे। बात के मैं सब जगह कहूँ। आज कल कर बाप मन तो सबकर फुल पैंट और कुछ तो पहने न, लेकिन हमरे उस जमाना के रही जिस दिन हमरे कर बाप भगवा पहनत रहे, भगवा पहनत रहे। हमरे कर 6 बहन और 2 भाई रही। उकरे में एगो हमर दीदी के सुखराम भगत जी है, हमर अपन भाटू है, हमर दीदी है कटिया माँ और अपन दीदी बाटे। हमरे मन भगवा पहने कर बेटा, एकदम ठेपा छाप कर बेटा। हमरे कर बड़ भाई वकील है, हम थानेदार ही। हमर सबसे छोटकी बहन जो इंडिया टीम कर हॉकी कर प्लेयर रह चुके हैं, सुमित्रा कुजूर, देखिए रेलवे में एखन नौकरी करत है। बाकी बात हमर दीदी मन हमरे मन के बहुत मुद्दत से, ये दीदी में हमरे घर बिरजो दीदी हैं, इमन कहीं इमन नहीं पढ़ रहे, लेकिन यह मन हमरे के पढ़ा पढ़ा। और आज के डेट में हमरे घर जनरेशन चेंज हो गया। अब हमार बेटा भी थानेदार है, हमर दामाद थानेदार है, हमर भतीजी दामाद सब इंजीनियर है। हमरे के एकदम शिक्षा से एकदम सारी चीज है। एखन तोहरे मन के एक चीज और बताती, हमर सोची है शिक्षा के आगे बढ़ाए। शिक्षा जब तक नहीं रही तब तक हमारे आगे नहीं बढ़ सकीला। इसलिए हमर पहला सोच है शिक्षित करे, जागरूक करे। जहां शिक्षा है वह सब कुछ है। बाबा भीमराव अम्बेडकर कही हैं जे शिक्षा ही ऐसा शेरनी कर दूध है, जे शिक्षा जे पियो है दहाड़ी। इसलिए हमर सोच ही है कि शिक्षा के आगे बढ़ाए के पहला। और हम जानीला कि खेलकूद, खेलकूद से हमरे के क्षेत्र में कैरियर बने ले सकेला, रोजगार मिल सकेला। उकर लिए भी हम बहुत पहले से काम कर, बहुत पहले से काम कर। मोर घरे से जब मोर छोटकी बहन इंडिया टीम कर हॉकी के प्लेयर बन सकेला तो समझ सकल हमें आज नौकरी में है। खेल के माध्यम से भी हमरे मन गांव घर में एक क्लब बनाई अपन हिसाब से नवयुवक संघ के तत्वाधान में। हमारे यहाँ कर करीबन पूरा टीम के लड़का, हमारे के एगो पुलिस में जितना बल होवेला, दूगो थाना प्रभारी, एगो इंस्पेक्टर, दूगो हवलदार और 10-12 ठो सिपाही, मोर गांव में पूरा इतना पूरा बल है। हमरे के गांव में करीबन 85 गो हमरे नौकरी पेशा में, हमरे घर गांव में करीबन नौकरी पेशा 85 के हैं। अभी बाबू मन मुख मोर घर सब कोई जाए है, खुला किताब है, जाके देख। हमरे का सोच है, व्यक्तिगत मोर सोच है, व्यक्तिगत मोर सोच और सामाजिक सोच के तहत हम इतना दूर करेगा। अभी अभी एक चीज और तोहरे मन के बताबो, यह जगह निराशी तोहरे कहा था, वही कर राजकुमार है, निराशी से तो दाए हो गए हमरे कर निराशी कर बाबू है। तो ई बाबू मन भी जा रहे हैं डेरा खोजे वास्ते। इमन गुमला जाब यहाँ से पढ़ के गुमला जाब कहले। ओकर बाद में इमन डेरा खोजत रहे, हमर हिया आल। हम नहीं चिन्हत रहे इमन के। इमन के कहले कि बाबू, तुम लोग कहाँ वहां रहोगे? झूठो तुम लोग खाना पकाओगे कि पढ़ोगे? तो ये दोनों बाबू के आज मोरे घरे मोहरा बगल में सटल है, मोर घर में है। सारे सुख सुविधा में दे दे घर में। हमर घर ने हमर पत्नी एकदम कुक लेखे बनाए बनाए के मन के टाइम से 6 बजे उठेला, खिया के भेजेला स्कूल पढ़े के लिए। स्कूटी दे दे, कंप्यूटर से लैस दे दे, सारे चीज के तोहरे मन पढ़ा है। तो हमरे मन के इस तरह के सोच है कि हमरे मन के सोच है इस तरह करके और हमरे के मदद करे कर ये कर दो, ये कर दो, वो कर दो, यह नहीं कहना कि दूसरा क्या है? यह नहीं कहना। अरे बाबू, तो घोषणा करे में क्या दिक्कत है? मोह कह सको ना नहीं, हाँ? जब मुझे घोषणा करे के याद ही तो है उनके देश के जब प्रधानमंत्री 2014 में जब चुनाव लड़ रहे हैं तो है कहते हैं, हम गरीब को मिटाएंगे।